हमन सबसे पहली भजन, जैसे रामायण में गणेश जी महाराज के, सरस्वती के, हनुमान जी के, ये सब भजन गाथे। वही प्रकार हमर कायाखंड भजन मंडली गुरु के वंदना करथे। तो आवव, गुरु जौन हे, ओकर वंदना आप मन के बीच सादर समर्पित करे जाथे। प्रेम से बोलो सतगुरु कबीर साहेब की जय। साहेब बंदगी साहेब। गुरु के चरण बंदन करूं, मंगल सब विधि काज। गुरु महिमा वर्णन करूं, अउ राखो सतगुरु लाज। हे सतगुरु संतन रमण, श्वेत कंज सुख धाम। सदग्रंथन प्रारंभ करूं, अउ करके तुम्हें प्रणाम। साहेब बंदगी साहेब। वंदनी गुरुदेव आपको, वंदनी गुरुदेव। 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 काल जाल का फंदा भारी, परख लखायो भेव। काल जाल का फंदा भारी, परख लखायो भेव। वेद शास्त्र सब खोजत हारे, मरम न जाने कोय। वेद शास्त्र सब खोजत हारे, मरम न जाने कोय। वेद शास्त्र सब खोजत हारे, मरम न जाने कोय। वेद शास्त्र सब खोजत हारे, मरम न जाने कोय। वंदनी गुरुदेव आपको, वंदनी गुरुदेव। वंदनी गुरुदेव आपको, वंदनी गुरुदेव आपको, वंदनी गुरुदेव। हे गुरु समान कोई नहीं दाता, काके करिए सेव। गुरु समान कोई नहीं दाता, काके करिए सेव। गुरु समान कोई नहीं दाता, काके करिए सेव। गुरु समान कोई नहीं दाता, हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन तो जानबे करत हव संगवारी हो, हमर बुता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी, खान-पान, अइसन सुग्घर धरोहर ला हमर खास पहुना के माध्यम से आप मन ला दिखाए के बुता करथन। त संगवारी हो, आज हमर खास पहुना के रूप में अइसे कलाकार आहे, जेन मन ह हमर छत्तीसगढ़ महतारी के सुग्घर धरोहर चिन्हारी मन ला सुग्घर सरेख के रखे हे। अउ इही कलाकार मन से संगवारी हो जानबो कि कइसे टाइप एमन अपन कलाकारी के माध्यम से जीवन के जेन कला हे, जीवन ला कइसे जीना चाहिए, जीवन में कोन प्रकार के विपत्ति आथे, ये जम्मो प्रकार के जानकारी आप मन ला मिलही संगवारी हो। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन ह नवा नवा हमर वीडियो ला देखत हो तो बिल्कुल आप मन सब्सक्राइब कर दव। अउ संगवारी हो, जतना हो सकय आप मन ह ये वीडियो ला शेयर करव, काबर कि ये जेन हमर कलाकार मन आए हे, ओमन ह सुग्घर ढंग से आज के जेन हमर सुग्घर विषय हे कायाखंड, तो कायाखंड के बारे में संगवारी हो हमन ला सुग्घर ढंग से एमन बताही। त आवा संगवारी हो, गोठ बात के जेन सिलसिला हे, मैं शुरू करथंव। तो गुरुदेव, आप मन के हमर संझा के बेरा चैनल म आप मन के जय जोहार हे, राम राम हे, साहेब बंदी। आप मन बतातेव कि आप मन कोन गांव के रहइया आव, विस्तार से बतातेव फिर। हमन हा ग्राम जोंग, तहसील बेमेतरा, जिला बेमेतरा के रहइया हन। हमर मंडली में छह झन रहिथन। ये छह आदमी जौन हे, अपन अपन काम करथे। पेटी मास्टर के रूप में मोहित राम सेन हे, मंजीरा बजाने वाला मनोहर निषाद हे अउ चिमटा बजाने वाला हरिचंद निषाद हे अउ ये दू झन करताल बजाथे, जगदीश निषाद अउ एक झन ह गोवर्धन सेन हे। ये सबो हमन एके गांव के रहइया हन। हमर मन के करीबन बीसन साल ले कायाखंड के भजन जौन हे, प्रस्तुत करथन। काया माने होथे शरीर, अउ खंड माने होथे अलग होना। ये हमर शरीर ले जीव ह अलग हो जथे, ओला कायाखंड कहे जथे। अउ ये कायाखंड के माध्यम से, भजन के माध्यम से संत हे, महात्मा मन हे, कबीर साहेब हे, तुलसीदास जी महाराज हे, अइसे सब संत महात्मा मन के पुराना भजन जौन हे, वो भजन के द्वारा ये हमन कार्यक्रम ला जनता तक पहुँचाथन। तो संगवारी हो, बड़ सुग्घर गुरुदेव ह अच्छा जानकारी दीस हे, अउ जम्मो अपन कलाकार मन के सुग्घर नाम बताइस हे, अउ लोगन मन ला अपन कायाखंड के माध्यम से जीवन के बारे म विस्तार से बताए के प्रयास करत हे। तो गुरुदेव, आप मन से जानना चाहबो कि आप मन ला यह उम्र में आप मन ला कइसे ये कलाकारी अउ कब से करत आवत हव, अउ आप मन के गुरु कोन रहिस हे, ये जम्मो प्रकार के ये जानकारी ला बतातेव। हमर मन के गुरु जौन हे, ज्ञान देवइया, बड़े-बड़े जइसे कबीर साहेब मन के महंत मन हे, जगह-जगह इकर मन के सब भजन सुनन, उनकर मन से ज्ञान प्राप्त करन महंत मन से कि गुरुदेव, ये संसार में हम आए हन, त हमला करना का हे? रामायण हे, गीता हे, भागवत हे, पुराण हे, ये सब मानव बनाए खातिर बर, ये जीव ल सुधारे खातिर बर, सतमार्ग म लेगे खातिर बर, ये सारी संदेश देथे। अउ ये सारी संदेश ल मनुष्य समझ नहीं सकय, त एला हमला का करना हे, कइसे करना हे, काया के बारे म जानकारी हमला कइसे होही? ये काया ल सुधारे बर सब शास्त्र मन बतावत हे, अउ ये काया सुधरत नहीं हे। त एकर सेती हमन बड़े-बड़े गुरु हे, कई धर्म के मानने वाला हे, ये मन ल सब अपन गुरु बनाएन अउ सब गुरु से ज्ञान प्राप्त करेन। ओकर बाद कुछ भजन हमन संत महात्मा मन के गायन, चिंतन करके अपन खुद अपन गीत बना के ये संसार के बारे में अपन प्रस्तुत करेन। ये प्रकार से हमर मन के भजन कीर्तन आज जगह-जगह, जगह-जगह हमर मन के कार्यक्रम जौन हे प्रस्तुत होथे। हमन ला दसगात्र में बलाथे, उहाँ जाथन, तरिया पार में या अलग मंच बनाथे, रामायण में जाथन, ग्रंथ होथे साहेब के तिहाँ जाथन, कोकरो घर भागवत जइसे होवत हे, तो शाम के भागवत सिराए के बाद 7 बजे, 8 बजे हमर ये भजन के कार्यक्रम होथे। यही प्रकार लगातार 20 साल से हमर कार्यक्रम जौन हे, ये प्रस्तुत होथे। तुलसीदास जी बताए हे कि बड़े भाग्य मानुष तन पावा अउ सुर दुर्लभ सदग्रंथ ही गावा। देवता मन ये मनुष्य योनि ल पाए बर तरसथे, वो मनुष्य योनि ल पाके हमन समझ नहीं सकतन, हमर रस्ता ल सुधार नहीं सकतन। रामायण में भगवान राम आके बताए हे कि मानव ल कइसे चलना हे, कइसे रहनी गहनी होना चाही, ये सब बात के चिंतन अउ मंथन करके गुरु मन के जौन हे ज्ञान प्राप्त करके संसार में भगवान राम आइस, उहू गुरु बनइस, कृष्ण आइस, उहू गुरु बनाइस, कबीर साहेब आइस, उहू गुरु बनाइस। बिना गुरु के ए जीव के कल्याण होने वाला नहीं है। एकर सेती हम गुरु के शरण में गेन, अउ ये गुरु के ज्ञान जौन है, सच्चा सदगुरु के बिना ये जीव के मुक्ति होने वाला नहीं है। ये मनुष्य योनि में हम कहूँ अपन कल्याण नहीं करबो, त तुलसीदास जी बताए हे, "सो परत्र दुख पावही, अउ सिर धुनि धुनि पछताही, कालही कर्मही ईश्वरही, अउ मिथ्या दोष लगाही।" ये जीव ला चार खानी बताए हे, अंडज, पिंडज, उस्मज अउ स्थावर। ये चार खानी में ये जीव ला ये शरीर छोड़े के बाद भोगे लगही। त ओकरे हमन गीत बनाए हन कि ये चार खानी 84 योनि में काबर जाथन, अउ ये जीव जौन हे, काया जौन हे, कामा फंसे हे, ये भजन चिंतन करके बनाए हन। वो भजन आप मन के बीच हम प्रस्तुत करत हन। जो भी आया इस जगत में, ए जी, जो भी आया इस जगत में, लाया उसको भूल गया। अंत समय जब ज्ञान आया, तो समय को अपना खो गया। साहिब बंदगी। चार खानी, चार खानी 84 योनि भटक जाओगे। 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 चार खानी 84 योनि भटक जाओगे, योनि भटक जाओगे। प्रेम कर लो सतगुरु से, वरना पछताओगे। प्रेम कर लो सतगुरु से, वरना पछताओगे। प्रेम करो सतगुरु से, वरना पछताओगे। बड़ सुग्घर गुरुदेव, आप मन बड़ सुग्घर सुनाए हव, मन ह तो गदगद ले होगे। और सुग्घर आप मन ह जेन काया के, अपन जीवन के जेन विस्तार हे, ओला बड़ सुग्घर से आप मन ह गाना के माध्यम से आप मन ह समझाए के काम करेव। तो संगवारी हो, बड़ सुग्घर से गुरुदेव मन ह अपन कलाकारी के माध्यम से सुग्घर मानव ला संदेश देवत हे। तो आवा संगवारी हो, जानथन कि गुरुदेव मन ला जब ये मंडली काम करत हे, कोन प्रकार से मन ला समस्या होत हे अउ कहाँ तक के मन ह जाथे, जम्मो प्रकार के जानकारी एखर मन से लेबो। हमर ये कार्यक्रम जौन हे, एला बड़ा प्रेम के साथ में प्रस्तुत करथन। कई जगह हमन ला कठिनाई के सामना करना पड़थे। काबर दसगात्र गे हन त तरिया पार में बइठार दे हे, उहाँ लाइन नहीं हे, गर्मी हे, धूप हे, उहाँ त हमन 3 घंटा, 4 घंटा प्रोग्राम दसगात्र के होवत ले कार्यक्रम प्रस्तुत करथन। कई जगह लाइन गोल हो जाथे, हमर मेर साधन नहीं हे, अलग से हमन लेके चलन नहीं। जेकर इहाँ कार्यक्रम जौन बलाथे, ओमन सब व्यवस्था करथे। आए जाए में मोटर गाड़ी के खर्चा, हमन ऐसे कोई बांधे नहीं हन कि हमला इतना पैसा देहू त जाबो। जौन अपन इच्छा से पड़थे, वो जनता मन ह, तो वो दे देथे, हमन मोटर गाड़ी खर्चा दे देथे। अउ पैसा कमाए के चक्कर नहीं हे, हमर मन के ज्ञान भक्ति प्राप्त हो जातिस, जीव कुछ लाइन में सुधर जातिस। काबर, यदि हमर रास्ता बिगड़ जही, रास्ता नहीं पाबो, हम मानव नहीं बन सकबो, तो हमर जीवन के कल्याण होने वाला नहीं हे। अउ वैसे दुरिहा दुरिहा हमन जाथन, वहाँ पलारी तक के जाथन, एती बिलासपुर, रायपुर में साल में 10 बखत हमर कार्यक्रम प्रस्तुत होथे, अउ दमोह तक जाथन। काबर आदमी आए हे तेन ला जाना पड़ही, सब जाथे, अउ जाथे ना तो भजन ला सुने तेन मन सब हमन ला लेगथे। उहाँ जीव के मुक्ति के बारे में, ये जीव मुक्त कैसे होही, त हमन बताथन, मुक्त होए खातिर बर हमला मानव बने ल पड़ही। माँ के गर्भ में ये काया अउ ये जीव जौन हे, एकर निर्माण होए हे, अउ उहाँ हम ह मानव रहेन, हम इंसान रहेन। उहाँ ले आए के बाद जैसे हमर शरीर बढ़थे, त ये मानव ह दानव बन जथे, इंसान ह शैतान बन जथे, अपन रास्ता ल भुला जथे। जेन काम बर आए हे, जेन परमात्मा भेजे हे, तेकर नाम ल भुला जथे। एकर सेती हिसाब नहीं रहय। हम छोटे-छोटे चीज के हिसाब रखथन, घर में खेत के, गाड़ी, बइला, बेटा, बहू, नाती, पंथी, सारी हिसाब करथन। लेकिन हम इहाँ ले जाए के बाद, शरीर ल छोड़े के बाद, ये जीव जौन हे, ओला हिसाब दे ल पड़ही। वेद शास्त्र मन कहिथे, त हिसाब देना हे, त कैसे देना हे? त भगवान जौन हे, अपन संतान जौन हे, जीव जौन हे, ओकर से हिसाब लिही। काया इहें नश्वर हे, नाश हो जही, अउ जीव ह अजर हे, अमर हे, अविनाशी हे, जौन हमर भीतरी म हवय, ओकर से हिसाब लिही कि तैं उहाँ गे त का करे, तब ओला हिसाब हमला देना जरूरी हे। त वो हिसाब के बारे में संत महात्मा मन भजन बताए हे, वो भजन हमन गाथन। तो आप मन सुग्घर भजन के जिक्र करे हो, तो फिर एकाक भजन सुनतेन, फिर सुग्घर गोठबात करबो फिर। ठीक हे, हम वो भजन सुनावत हन, जेन ला पूरा शास्त्र कहिथे कि इहाँ ले जाए के बाद जीव ला हिसाब देना पड़थे। आए हैं सो जाएगा राजा रंक फकीर, कोई चढ़े हैं पालकी और कोई बंधे जात जंजीर। मनुष्य अपन कर्म के आधार में भगवान के पालकी में चढ़ के जाथे, अउ नहीं तो फिर जंजीर में बांध के यमराज लेगथे। काबर? जब हम हिसाब नहीं दे सकबो तब। तो हिसाब बताए हे, क्या खोया क्या पाया रे बंदे, क्या खोया क्या पाया रे, क्या खोया क्या पाया रे भाई, क्या खोया क्या पाया रे, क्या खोया क्या पाया रे भाई, क्या खोया क्या पाया रे, क्या खोया क्या पाया रे भाई, क्या खोया क्या पाया रे, क्या खोया क्या पाया रे बंदे, गुरुदेव, बड़ सुग्घर आप मन भजन के माध्यम से आप मन संझा के बेरा म सुग्घर बात ला रखे हव, अउ सुग्घर आप मन ह जेन भी आप मन बात बोलत हव, वो ह हमर संझा के बेरा देखइया संगवारी मन ला अइसे लगिस होही कि अभी तक के अइसे हमन बहुत सारे अइसे जगह गे हन, जेन जगह में अइसे कलाकार नहीं देखेन, जेन मन आप मन ह बचपन से अपन कलाकारी ला अभी के उम्र तक के आप मन ह करत आवत हव। अउ अइसे कलाकार मन से सुग्घर गोठ बात करत हन, बड़ खुशी के बात हे हमार मन के, अउ सौभाग्य के बात हे कि आप मन से सुग्घर मुलाकात होइस हे अउ सुग्घर बातचीत होइस हे। तो गुरुदेव, आप मन से जानना चाहबो कि जइसे कि अभी आप मन ला देखेन, पूरा एके एके सफेद सफेद के आप मन ह, आप मन के समांगा हे, पहनावा हे, एखर कोई विशेषता हे का? एखर कुछ बताते हो आप मन ह? एकर विशेषता हे कि हम सब हिंदू हन, अउ हिंदू मन के बताए हे ड्रेस, धोती हे, बंगाली हे, गमछा हे, टोपी हे, वास्किट हे, ये हमर हिंदुस्तानी ड्रेस हे। अउ जब हम धार्मिक कार्यक्रम के आयोजन करत हन, त हमर मन के उद्देश्य हे कि जौन धार्मिक कार्यक्रम हिंदू मन के धर्म के जौन हवय, वो ड्रेस हमन पहिनथन। पैजामा पहिने से वो हमर धर्म नोहय। संत महात्मा मन कहिथे, कोई भी पूजा पाठ करे बर होथे, त धोती पहिने लगथे, बंगाली पहिने लगथे। वही प्रकार हमर ये भजन में एक नियम बांधे हन कि जब भी हम भजन गाबो, त धोती पहिनबो, बंगाली रखबो, गमछा रखबो, टोपी रखबो। काबर हमर देश में झंडा जब फहराथे मंत्री मन ह, त ओहू मन टोपी लगाथे, धोती पहिनथे, बंगाली पहिनथे। हमर हिंदू धर्म के पहचान ये हे। एकर सेती हमन ये ड्रेस जोन हे, एला लगा करके ही जगह-जगह भजन गाथन, चाहे कोनो मेर भजन गावन, बिना ड्रेस के, बिना धोती बंगाली के। यदि हमर संगवारी मन कहूँ धोती बंगाली नहीं लाने, हाँ। अइसने बइठ जाबो, अइसे कहिथे, त हमन ओला बइठारन नहीं। तैं पहिली धोती बंगाली ला, हम कोई अइसे लोक मंच में नहीं बइठे हन, जेमा हमर ड्रेस बदली होवत रही। हम धार्मिक कार्यक्रम प्रस्तुत करथन, एकर सेती हमर नियम हे, धोती बंगाली अउ ये ड्रेस में हमर एक पहचान बने हुए हे। अउ एकरे नाम से जगह-जगह हमन ला, जइसे हमर नाम ला नहीं जानय, तो हमन टोपी वाले के नाम से हमर ये छत्तीसगढ़ में ये कार्यक्रम प्रसिद्ध हे। ये हमर एक पहचान हे। तो आप मन ला टोपी वाला कलाकार भी कहिथे? कहिथे, कलाकार कहिथे। गुरुदेव, आप मन सुग्घर भजन तो सुनाबे करत हव अउ सुग्घर-सुग्घर बातचीत भी करते छन। तो गुरुदेव, आप मन बतातेव कि ये जेन आप मन के मानस मंडली हे, आप मन के कायाखंड, ये नाम ला कइसे टाइप आप मन रखे हो? काबर कि ये सुग्घर गुत्तुर लगथे कायाखंड। तो ये थोड़ा विस्तार से हमर संझा के बेरा देखइया संगवारी मन ला बतातेव। ये कायाखंड भजन संत महात्मा मन, गांव में सियान मन, बुजुर्ग मन, 50 साल, 60 साल के उम्र वाले मन खंजेरी ल धर के, तमूरा ल धर के, चिकारा ल धर के, ये अइसे संगीत हे, ते एके झन, दुए झन बइठ के अउ भजन के आनंद लेवय। पुराना जमाना में वही प्रकार हमरो मन के उम्र ह 65-70 साल के बीच में, 60 से सब वो पार के उम्र वाले हवन, त हमन सब देखे हन, भजन सुने हन, एके ठन खंजेरी ल धर के अउ अपन भजन गावत बइठत अपन समय ल काट लें। वो भजन में महान भारी रहस्य छिपे रहिस हे। वो भजन जोन हे, हमर आत्मा तक चोट पहुँचइस, आत्मज्ञान होइस। एकर सेती हमन ये भजन ला, जइसे साहेब कबीर हे, भजन के बात बताए हे, एला, ये भजन ला जोन हवय न, ये चेतना भजन के हे, ये जीव ला चेताए के काम करथे। त एकर सेती ये काया से संबंधित पूरा ये भजन जोन हे, ये काया कहाँ लाए हे, कहाँ जाही, ये काया ल का करना हे, अउ ये काया में, शरीर में जीव हे, त भाई हे, भतीजा हे, पूरा परिवार हे, अउ काया से जीव जब अलग हो जाही, त ये काया के कोई महत्व नहीं। त जब तक ये काया में जीव हे, ईश्वर के अंश जीव हे, तब तक तैं कुछ नेकी काम कर ले, भलाई काम कर ले, तोर काम आ जाए। ये प्रकार से ये काया के भजन जोन हे, हमन ये प्रस्तुत करथन। एकर सेती पुराना भजन जोन हे, सियान मन ल देख के, उकरे मन के बजावत गावत देख के, येला सब हमन अपनाए हन। एकरे सेती हमन ये पुराना संस्कृति, हमर पुरखा के भजन, हमर पुरखा के जोन हे करताल, चिमटा, खंझेरी, एमन नंदावय झन। एकर सेती हमन आने वाला पीढ़ी जोन हे, लइका मन जोन हे, ए मन ला संदेश दे काम करथन कि हमर ये पुराना धरोहर जोन हे, एला तुमन सीखा, एकर माध्यम से ये तहू मन आगे चल के ये जीव ला ज्ञान देहू। ये प्रकार से हमर ये कार्यक्रम होथे। तो एक भजन आवव आप मन ला कि ये संसार में हमन दू दिन के मेहमान अन, इहाँ ल छोड़ के जाना पड़ही। जउन अइच ओला जाए ल पड़िस, राम अइच, कृष्ण अइच, सब गिन। अउ गिन संसार ला छोड़ करके, त हमू मन ल एक दिन जाए बर दिही। ये कोई साथ देने वाला नहीं है। ये बात बताने वाला जउन हे, अइसे सदगुरु हम काबर आए हन, कहाँ ल आए हन, शरीर का ए, एकर बारे में हम आप ला भजन, एक भजन जउन हे, आपके बीच में प्रस्तुत करे बर जाथन। साहेब बंदगी सा, माटी के संग माटी मिलिहै, पवन में पवन समाई। कहे कबीर सुनो भाई साधो, भटक मरो मत कोई। लाख कमा ले सोना चांदी, कमा ले हीरा मोती, लेकिन याद रखना संतो, कफन में जेब नहीं होती। साहेब बंदगी, अरे दो दिन का मेहमान, भला रे भाई नेकी कर ले, दो दिन का मेहमान, भला रे भाई नेकी कर ले। आता जाता मरता रहता। रंग महल पनघट पर फिरता, आता जाता मरता रहता। जन्म जन्म तू मरता जीता, मत करना अभिमान। भला रे भाई नेकी कर ले, दो दिन का मेहमान। भला रे भाई। भला रे भाई। भला रे भाई नेकी कर ले, दो दिन का मेहमान। साहेब बंदगी साहेब। गुरुदेव, बड़ सुग्घर आप मन ह भजन के माध्यम से बड़ सुग्घर बात बोले हव। अउ गुरुदेव, अभी के युवा मन ला आप मन अपन कायाखंड के माध्यम से आप मन तो सुग्घर बात बोले हव, लेकिन अभी के समय में ऐसे हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति हे, धरोहर हे, चिन्हारी हे, धीरे-धीरे विलुप्त के कगार पे हे। तो गुरुदेव, आप मन से जानना चाहबो कि आप मन अभी के युवा मन ला का संदेश देना चाहत हव, ओला थोड़किन देते हो। अभी के युवा मन ला संदेश देना चाहत हन कि आज मनुष्य जोन हे, मनोरंजन के गीत बनाए हे। ये केवल मन ला आनंद मिल सकत हे क्षणिक मात्र के लिए, लेकिन ओला अध्यात्म ज्ञान जोन हे, अंदर तक आत्मा ज्ञान जोन हे, वो नहीं मिल सके। काबर नानम प्रकार के अपन अपन विचार से गीत बनाए हे, लोक संगीत हे, मनोरंजन के गीत हे, ओकर से आनंद मिल सकत हे कुछ समय के लिए, लेकिन जीव के कल्याण नहीं हो सके, रस्ता म नहीं चल सके। एकर सेती ये मन ला सब समझाइश करे जाथे कि पुराना जोन हे संत महात्मा मन गीत बनाए हे, वो गीत जोन हे चिंतन करके बनाए हे, अउ ये गीत जोन बनाए हे, ये गीत मन में रहस्य नहीं हे, आत्मज्ञान नहीं हो सके। एला संत महात्मा मन बनाए हे। अब एला कोनो भी चलती फिरती आदमी जोन हवय, ये संसार ल देख के, नश्वर संसार ल देख के भजन बनाए हे। लेकिन संत जोन हे, परमार्थी होथे, वो परमार्थ के बात, जीव के कल्याण के बात संत महात्मा मन बताए हे। ऐसे एकर सेती ये संत महात्मा जोन हे, तुलसीदास जी महाराज हे, सतगुरु कबीर साहेब हे, सूरदास हे, मीराबाई हे, रैदास हे, ये जोन भजन संत महात्मा मन गाए हे, ओकर सेती जीव के कल्याण हो सकत हे, ओला आचरण में उतारे जा सकत हे। लेकिन आजकल के जोन लइका मन ये मन गीत बनाए हे, ये गीत के द्वारा जीव कल्याण होने वाला नहीं है। ये संसार में ये जीव सुधरे नहीं सके। एकर सेती संत महात्मा मन के भजन ला तुमन छोड़व मत, संत महात्मा मन के बताए रस्ता ल छोड़व मत, ओकरो भजन ल तुमन सीखव अउ सीख के आने वाला पीढ़ी जोन हवय, ये मन ल संत महात्मा कन के संदेश जोन हे, ओला बताहू। यही हमर मन के ये लइका मन ला सब संदेश हे। गुरुदेव, बड़ सुग्घर आप मन ह बात ला रखे हव। तो संगवारी हो, गुरुदेव मन बड़ सुग्घर अपन बात ला रखिस हे। अउ आप मन ला कहना चाहत हूँ कि संगवारी हो, आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति हे, धरोहर हे, चिन्हारी ला बिल्कुल आप मन सरेख के रखव। जेन प्रकार ले संगवारी हो, गुरुदेव मन सुग्घर सरेख के रखे हे अउ लोगन मन ला कायाखंड के माध्यम से संदेश पहुँचावत हे। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल छत्तीसगढ़ी म गोठियावव, छत्तीसगढ़ के संस्कृति, धरोहर, भाखा, बोली म आप मन सुग्घर जानव, समझव। तो संगवारी हो, आप मन ला फिर नवा खास पहुना के माध्यम से मिलबो। तो संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।